अथो अपराजिता स्तोत्रम्। ॐ अपराजिता मन्त्रस्य वेदव्यासऋषिरनुष्ठुप् अपराजिता देवता ऐं ब्रीजं ह्रीं शक्ति सर्वकामार्थसिद्ध्यर्थं पाठे जपे विनियगः। ॐ नीलत्फलोदलश्यामं भुजगावरणोज्ज्वलं बालेन्दीमौलिनं देवी नयनत्रित्वयान्वितं शङ्खचक्रोधरं देवी वरदाभयनाशिनीं पिनङ्गोतुङ्गस्त्वनिं श्यामं परवद्वासुमालिनीम्। ॐ इति ध्यानम्। ॐ मार्कण्डेयोवाच शृण्वन्तु मुनयः सर्वे सर्वकामार्थसिद्धिदाम् असिद्धसाधिनीं देवी वैष्णवीम् अपराजिताम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमोस्तन्नुताय सहर्षस्पृशाय क्षीरोदानवशायिने शेषभोगप्रजङ्क्वाय गरुडवाहनाय अजाय अजिताय अमिताय अपराजिताय पीतवाससे वासुदेवशङ्कर्षणप्रदृष्णानिरुद्धहय क्षीरमवराहच्युतनिसिंह वामनोऽतिविक्रम राम राम मत्स्यकूर्म वरप्रद नमस्तुते ते स्वाहा। ॐ असुरदैत्यदानवः गन्धर्वयक्षराक्षस भूतप्रेतपिशाच कुष्माण्डसिद्धयोगिनी डाकिनी स्कन्दपुरोगमान् ग्रहो नक्षत्रदशान् त्वान् अस्य हन हन दह दह पचो पच मधुमथमिध्वंसयो विध्वंसय विद्रावय विद्रावय चूर्णय चूर्णय शङ्खेन चक्रेण वज्रेण खड्गेन शूलेन मुदया मुशलेन हलेन दामोदर वश्मी कुरु कुरु स्वाहा। ॐ सहस्रबाहु सहस्रभरण आयुधो जयो जय विजय अजित अजित अमित अमित अपराजित अप्रतिहत सहस्रनेत्रज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल वीरूप विश्वरूप बहुरूप मधुसूदन महाबलाः अच्युत नृसिंह महापुरुष पुरुषोत्तमं पद्मनाभ नारायण वैकुण्ठ वामन गोविन्द दामोदरो ऋषिकेश केशवो सर्व असुरछेदनः सर्वनाग प्रमर्दन सर्व आयुधो विमक्षण महेश्वर सर्वभूतवशङ्कर सर्वशत्रुपमर्दन सर्वमन्त्रप्रभञ्जन सर्वारिष्टप्रमर्दन सर्वज्वरविनाशन सर्वबन्धविमक्षण सर्वपापप्रणाशन सर्वदुःस्वप्ननाशन सर्वदेवमहेश्वर ग्रहनिवारण डाकिनी विध्वंसन जनार्दनो नमस्तुते स्वाहा। जयी माम् अपराजितां परं वैष्णवी पठति विद्वां स्मरति सिद्ध्वां महाविद्यां जपति स्मरति शृणोति धारयति कीर्तयति वा गृहीत वा पथे गच्छति भक्त्वा लिखित वा गृहे स्थापयति वन तस्य अग्निर्वायु पर्शपलाश निर्भयो न राजभयं न गृहभयं न चोरभयं न सर्पभयं न समुद्रभयं न वर्षभयं न शापदभयं वा भवेत् क्वचिद्रात्र अन्धकारस्थिराज कुलोपविश उपरकरलवशीकरणविद्वेषण उचाटनबन्धनं वा भवेत् एत्रमन्त्रै रुदाहतै सिद्धै संसिद्धपूजितै। ॐ नमस्ते तनखे अभये अजिते अमिते अपरे अपराजिते पठति विद्ये स्मरति सिद्धे महाविद्ये एकानंसे उमे ध्रुवे अरुन्धति सावित्री गायत्री जातवेदसे मानस्तके सरस्वती रमणी रामिनी धरिणी धारिणी तपनी तापिनी सौदामिनी अदिति दीति विमते शौरी गान्धारी सबरी किराति मातंगी कृष्णे यशोदे सत्यवादिनी ब्रह्मवादिनी काली कपालिनी करालनेत्रे भीमनादिनी विकरालनेत्रे सत्य पजातनकारी भूभृवत् जलगतं
স্থলগতং অন্তরিক্ষগতং মাং রক্ষ সর্বভূতেভ্যো সর্বোপদ্রবেভ্যো মহাভূতেভ্যো স্বাহা। ওং যস্যা প্রণশ্যতে পুষ্পম গর্ভে বা পততে যদি মৃয়তে বালকাজস্বকাকবন্ধ্বা চ যা ভবেৎ ভূর্জো পত্রিতিমাং বিদ্যাং লিখিত্বা ধারয়ৎ যদি এতানতোষণ লিপ্যতে শুভগা পুত্রিণী ভবেৎ রণে রাজকুলে দূতে সংগ্রামে রিপুসংকলে অগ্নিচৌরভয়ে ঘোরে নিত্যং তস্য জয়ো ভবেৎ শস্ত্রঞ্চ বারয়ত্তস্বা সমরে কাণ্ডধারিণে গুল্মশূলাক্ষিরোগানাং ক্ষিপ্পং নাশয়তে ব্যথাম শিররোগোজরাদিনাং নাশিনাং সর্বদেহিনাং তদ্যথা ঐকাহিক দাহিক ত্রাহিক চাতুর্থিক মাসিক দৌমাসিক চতুর্মাসিক ষান্মাসিক মুহূর্তিক বাতিক পৈতিক সন্নিপাতিক স্মস্মি জ্বর শতত জ্বর বিষম জ্বর গ্রহ নক্ষত্র দশান গ্রহাংশান হর হর কালী সরো সর গৌরী ধমো ধম বিদ্যে আলে মালে তালে গন্ধে পচ পচ বিদ্যে মত মত বিদ্যে নাশয়ং পাপং হর দুঃস্বপ্ন বিধ্বংসয় বিঘ্ন বিনাশিনী রজনী সন্ধে দ্বন্দ্ব বিনাদে মরদয় মরদয় মানস বেগে শঙ্খিনী চক্রিণী বজ্রিণী চাপিনী অভো মৃত্যু বিনাশিনী বিশ্বেশ্বরী দ্রৌবিড়ী দাবিনী কেশবৈতে পশুপতি সহিতে দ্বন্দ্ব বিনাদে দুঃখ দুন্তরে ভীম মর্দিনী দমনী দামিনী সর্বিকিরাতি মাতঙ্গী। ওং হ্রাং হ্রিং রং রং র ক্রং রং তুরুদুর স্বাহা। যে মাং দিশ্যন্তি প্রত্যক্ষং পরক্ষং বা তান সর্বান হন হন দম দম পচো পচো মর্দয় মর্দয় তাপয় তাপয় শোষয় শোষয় উৎসাদয় উৎসাদয় ব্রহ্মাণি মাহেশ্বরী বারাহি কৌমারী বৈনায়কী বৈষ্ণবী ঐন্দ্রী অগ্নি চণ্ডী চামুণ্ডী বারুণী বায়ব্যে রক্ষ রক্ষ প্রচণ্ড বিদ্যে ইন্দ্র উপেন্দ্র ভগিনী জয়ে বিজয়ে শান্তি পুষ্টি ষষ্ঠী কীর্তি বিবর্ধিনী কামাঙ্কুশে কামদুধে সর্বকাম বরপ্রদে সর্বভূতেষু মাং প্রিয়ং কুরু কুরু স্বাহা। ওং আকর্ষিণী আবেশিনী জালাংশুমালিনী রমণী রামিনী ধরিণী ধারিণী তপনী তাবিনী মদনোন্মাদিনী সংশোষণী সংমোহনী মহানীলে নীলপতাকে মহাগৌরী মহাশ্রয়ী মহাচন্দ্রী মহাময়ূরী আদিত্যরশ্মি জাহ্নবী যৌমঘণ্টে কিলিকিলি চিন্তাবনী সুরভি সুরৎপন্নে সর্বকামদুঃখী যথা অভিলাষিতং কার্যং তন্মে সিদ্ধন্তু স্বাহা। ওং ভূস্বাহা ওং ভুবস্বাহা ওং স্বাহা ওং ভূর্ভুবস্স স্বাহা। ওং যতৈবাঙ্গতো পাপ তত্রৈব প্রতিগচ্ছতু স্বাহা। ওং মহাবলে বলে মহাবলে অসিদ্ধসাধিনে স্বাহা। ইতি বিষ্ণুধর্মত্বরে তৃতীয় খণ্ডে त्रैलोक्य विजया अपराजितं स्तोत्रं समाप्तम्।